मोर दाई खिसियाही। तोर दाई खिसियाही तेन मैं का करहूँ गा? एक शब्द बोल दे। अब का बोलों? पहुना ठाकुर के। पहुना। पहुना ठाकुर। पहुना ला समझही, ठाकुर ला। दोनों ला कोई ला समझही। अगर नहीं समझही ना, भागबो। हाँ। पहुना ठाकुर वो। ऐ कहाँ के काना कुकुर रे? तोर मुर्गी छेल ले चाबे नहीं ते कनवा। ए कुकुर। काय रे भूली? इतना मोला भूली। हाँ, मैं कनवा कुकुर हूँ। पहुना ठाकुर अनवा का तो कहाँ के कनवा कुकुर अस कहाथे। मैं तुम्हर लाली मुर्गी छेल ले बारी में कूदा कूदा के चाबे रहिस के। देखे? अब भागत हे। चल, दूसर का जाबो, चल। बेटा, हैं? इन्ना लगे। ते का बन के आस बेटा? सियान। अउ सियान के का काम होथे? का काम होथे? कोई भी बात बिगड़ जाए या बन जाए, बन जाए। ओला सहे लेके ओला चलाना पड़थे। तो काले सहे लेके चलाबो जी, कनवा कुकुर हो गे ने, बेईमान के जिसने, चटहा के जिसने। चटहा के चाहे बेईमान के चाहे कनवा कुकुर। हाँ। ओकर के हमें थोड़ी हो जाबो बेटा। हाँ, नहीं होन। हमला जिंदगी बनाना है। हाँ। तो एक शब्द अउ बोल दे। अब का बोलूं? आवाज किसे जाथे? आवाज तो लड़की आवाज जाथे। हाँ, लड़की आवाज। हाँ। लड़की आवाज आथे? लड़की आवाज। हाँ, तो दरवाजा में जाके बोलबे, हाँ। ए पार के तो। हाँ। और ऐसे घर में तुमन खुसरे खुसरे बात करहू, धन बाहर निकल के देखियो वो कबे जा। नहीं निकले तहाँ भागबो। अइसने घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठियाहा कि अंदर ले बाहर निकल के देखियो वो। आई, कोन अइसे कस लागत हे? हाँ, नहीं आए के भूतार हे। आई, गोधे गा दरवाजा खोला। हाँ, खोलो। आई, आई कोनो गा? आई कोनो? आई, आई कोनो गा? आदमी हे। आदमी तेला जानत हो, कैसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम हे, काली तीन नहान में जहा। का काम में आए हो गा? सगाई, सगाई। आई सगाई? ए दे सगा पानी। पाप रहे सगा। हाँ, खुश रहो। आई सगा, मोर मुंह कैसे गऊ गऊ लगिस सगा? अभी में भंवर माछी घनघनात भागिस हे। तमर घर तो नहीं हे गा। वो पेड़ में हमने बाज मार दे, बौरा गे हे। बारी का धार हे। एती आंगे सगा। इधर हे बारी। हाव। ए सगा। हाँ सगा। तुम्हार पथरा मन किसे खसमसात हे। मैं रचानी सगा। खल, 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 खल। ए दे लोटा। ए सगा, एक सुनो ना, अब्बड़ धुरिया ले आए हैं। गाड़ी मोटर में मौका नहीं मिली, चाहा ला जल्दी बनाओ ना। ले बनात हूँ। ओला पहली करो तो। हाँ। पाछू के बात पाछू हे, कही देबे तो जल्दी बनाही साले। बेटा, काका। कोला बेटा कहे रे? काका कहे। नहीं, बेटा, बेटा कहते यार। काका कहे बेटा, काका। काका कहे, एक झन लड़की हे। लड़की हे? एक झन लड़की हे, पानी जैसे और आगे पीछे? आगे पीछे कोनो नहीं हे, सियान लोग, सियान सजन लोग, लइका, डोकरी डोकरा, कुछो नहीं हे। हैं? लड़की दिखे? एक झन लड़की पानी जैसे पाप परिस हे। हाँ, ठीक है। किसे हे? किसे? हाँ। ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या कीरा, या कीरा परत हे। हाँ। सुंदर के मारे हीरा कस परत हे कथे? खीरा, खीरा कस परत हे, टेढ़ा मेढ़ा। अच्छा, हाँ, हाँ। पानी जैसे पाप पर चाह बनवाए हो, पीबो। तोला शरम नहीं लागे रे, बेशरम। काय? एकदम, एकदम बेशरम आदमी का यार। कैसे बेशरम? हैं? हैं? तोर देह में लाज शरम हे रे? हाँ। कहाँ हे? पचरा। चुप रह! पचरा में लाज शरम रह के मोर साथ में आए। तो धरे धरे बोलबे। धरे धरे बोलबे वाला, तोला सोचना चाहिए। का सोचना? ते कहाँ हस? सगा। अउ सगा खुद बोली चाय बनाओ, ओकर मन पड़ती तो बनातीस। ओकर मन के बनाही तेर कतका जहानी कतका। कह देबे तो जल्दी बनाही। ओला सियान कथे मांग रे मुंह खा। भले मोर इज्जत जा। ओ मैं कहीं जल्दी खा अरे कतक पावर से लड़की ले बर आहन हमन। ओहो, तोला पीना हे नहीं? पीना हे नहीं? हैं? मैं चाय बनाता रानी से। मैं तो जानत हूँ। मोर बरे कब अमर बरे? अमर हियो में भीमसन। नहीं रे। आन दे, आन देबे। हाँ, आन देबे, आन देबे कका। हेलो, मैं ये कहूँ। सगा। हाँ, सगा। आ तो। बता। दू बेर आगे तोर घर में, तोर घर में दू बेर आगे, देखा तो तोर घर में तो तोर आगू पाछू लोग लइका माँ बाप तोर कोनो सियान सजन हे कि कैसे? ए दे ना, मोला सरपंच ह रखे सगा। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दी डौकी दे रे। सरपंच राखी ते न उबड़ा पर बे। फत तो मर गेले, चाह तक नहीं मिले। काका, गड़बड़ तो हो गे गा। का हो गे? ओला तो सरपंच राखिस हे का जी? आय? ओला तो सरपंच राखिस हे। सरपंच राखिस हे? हाँ, तो बनही। मोर दे ला कोई गलत मैसेज दे दिस यार। हाँ, गलत घर में तो भेज दिस। बेटा, हाँ? काकरो चीज में जबरदस्ती थोड़ी हे। नहीं बेटा, नहीं हे। चल, अरे। चल जाबो, चल। जाबो? हाँ, ओला सरपंच राखिस हे, तो हमर का हक बनथे का? कोई मतलब नहीं हे। हाँ? चल दूसर कहाँ जाबो। चल बेटा। काका, एक बात कर ना, आखिर तो जाबो। हाँ। चाह ला बनवा देन, पी लेन। चाह तो पी लेन, नहीं बना दे से तेरा। मैं ठटा दियो मैं। वाह, तो बनवा है तो। बनवा, ते काबर बनवा सर? पीबो के के? अरे, हमन सगा हर सगा के बात का बात होथे, बात हर बनाथे, नहीं बनाथे, कम से कम तोला सोचना चाहिए। हाँ, बता ना भाई। अब बता ना भाई, का बोला? सगा है। सगा है। अउ सगा हर खुद बोली रे। हैं? चाय बनाओ। ओकर मन पड़ती तो बनाते से कहा। हाँ, तो बना दे, पी लेन, तहाँ जाबो। अच्छा रे। क्या? कतक बेइज्जती करबे मोर? काकरो खर्चा करके भागबे। तैं काबर खर्चा करवात हस? पीबो कहिके जी। मतलब तब नहीं पीबो जी। सगा। वो देख, बलात हे, देख। चाय ह बन गे सगा, पी ले तहां चल दिहा। बन गे, पी ले तहां चल देबो जी। बड़ा उसास लागत हे तोरे बात ले। ओ, कतक जहर लागही जी, 1 मिनट कि 2 मिनट? चाय बर? हाँ? तोला पीना हे? हाँ? मतलब पीबेच करबे? नहीं पीबो जी। जा रे चेठा, जा पीबे जा। हाँ, तैं कहाँ जाबे? मैं जात हँव, गाँव के मुड़ी में रहिहूँ। कहाँ रहिबे? गाँव के मुड़ी में। गाँव के मुड़ी में नहीं रहिबे, गाँव मर जाही, पूछिए रहिबे। मुड़ी में रहूँ कहाथे। जल्दी पी के आ। सगा। हाँ सगा। आ तो। बता। जबान तो कर देन सगा, एक ठे बात कहते में दिल ह टूट गे सगा। तुम्हर चाहा ला नहीं पियन, हमन जात हन, अब बना डारे हो तो कोनो ल बला के पिला दिहो। ए दाई, तोला का बात कहों सगा? एक ठन बात कहे हस वो। हम कछुच न कहेन दाई। कैसे नहीं कहे हस? नहीं कहे हँव सगा। देख, तोर घर हम सगा आए हन, अउ काकर बर आए हन? तोरेच बर। अउ तोर मुख से तिही छर बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस तो बुरा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहे हँव सगा। कैसे कहे? ए तो जब मैं छोटे से रहे हँव ना, रहे ना। तो मोर माँ बाप मर गिन। कहाँ राखे रहे तो सर गिन? गलत जगह में राखबे तो नहीं सरही, नितका जगह में राखना चाहिए तोला। उसने थोड़े कहा सगा। हाँ? ए तो जब मैं छोटे से रहे हँव ना, रहे ना। तो मोर माँ बाप गुजर गिन। का में कुचर दे? छी दाई, ये भैया कहूँ। ते कैसे लड़के माँ बाप ला कुचरथस? हैं? उसने थोड़े कहात हँव सगा। हाँ। ए तो जब मैं छोटे से रहे हँव ना, रहे ना। तो मोर माँ बाप ये दुनिया छोड़ के चले गिन। चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ये दिन हाँ, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिसे, इंदिरा आवास में घर बना दिसे, मोर बर पेंशन कार्ड बना दिसे, मोर सुख दुख में साथ देथे, मैं ह ना ओकर आधार में हँव सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन। नहीं बनाए के? नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। ए काका! काय? बन गया। बन गया तो पी ना का? ए, बात बन गया रे। हैं? बात बन गया। बात बन गया। बात कैसे बना रे? बात बन गया। ओला सरपंच किसे राखिस हे? हाँ जी। हैं? अब सरपंच कैसे राखिस हे, तेला मैं कैसे जानों? तैं मोर जगह आके बोले, हाँ। काका, ओला सरपंच राखिस हे, मैं समझेंव सरपंच राखिस हे। तो देख, ओकर बचपन ले माँ बाप खतम होगे, अनाथ होगे, अनाथ होगे, हाँ। तो गांव के बेटी बहिनी अनाथ होगे कहिके सरपंच ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, पैन कार्ड, ओकर बर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे का। तो ये बात ला तोला समझना चाहिए, सियान बन के आए हस। हाँ। हैं? हाँ। ये बात ला समझना चाहिए ना। हाँ, मैं तो नहीं समझेंव। हाँ। तोर करा आके कहेंव तोला समझना चाहिए। मैं तोला पूछेंव? मैं ओला पूछेंव। काकरो गलत हे? समझ में तो काकरो गलत नहीं हो। हाँ, चल पीबो आ। नहीं। हैं? मैं जोन काम बर आए हँव ना, ते काम अगर हाँ या ना के जवाब नहीं मिलते तक, मैं ये जगह में रहिहूँ। आई जगह। अउ चाय ला अमरबे। हाँ। सगा। हाँ सगा। बन गे। बन गे सगा। बन गे तो दव पीबो दव। हाँ। दव। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा, अभीच्चे गैस ले उतारे। एकदम गरम हे तो पी दिहूँ, वो तिपत ले नहीं सकाय। गरमे गरम पी दे। ते आदमी ला मारबे का, वो एकदम गरम हे कहते, साला मुंह में लेत कि चट करत। क्या करोगे, गाड़ी का गियर खराब हो गया है। अरे 9 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। खलासी दो बोरी आलू उतार देना, साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना ही। टायर चेक करो तो हवा कम होगा तो डाल देना, चारों चक्का चेक करना। अरे तेरे को तो ड्राइवर बनाऊंगा रे। सगा? हाँ सगा। अउ हवे? अउ थोड़ा से बचे सगा। एक झन अउ हे, दव। हाँ। दव। बेटा ला नहीं दिहूँ तो, चाहा नहीं दिहूँ तो नहीं खिसियाही वो। काका। ए? जा। चाय लान दस बेटा। हाँ, पी। तो पहले पी बेटा। हाँ। पी बापी। मैं जात हँव तो मैं पी लिहूँ, ते पी ना जी। तो पी बेटा। वाह, मैं तोर बर लान देंव, ते बाहर में हस, मैं, हैं? मैं तोला काबर पी कहा जानत हस? काबर? जब घर से मैं निकलेंव, हाँ। तो मोर महतारी हर का बोलिस जानत हस? का बोलिस? बेटा, तोर भतीजा टूरा ल लेगत हस। हाँ। सबसे पहले तोर नजर के सामने में ओला खिलाबे पिलाबे, कोई भी चीज होय, हाँ। ओकर बाद तैं पीबे खाबे। अच्छा। अउ मोर नजर के सामने पहले पीते। ए, ते मोर बर चिंता करत हस। कैसे चिंता नहीं करूँ यार? अब जेकर बर चिंता करत हस, ते आदमी बोलत हे, पी। चिंता है। हाँ, बोल, पी। एक बात बोलों? हाँ। हालांकि अभी तैं मोर बाप बने हस। हाँ। लेकिन तैं मोर बेटा हस रे। हाँ। मैं तोर बाप हूँ। हाँ। अब बेटा हर खड़े रही, अब बाप हर पी। ओहो। पी। तोला एक बात पूछूं? हालांकि तैं मोर बाप हस, देखे तैं मोर बेटा बने हस। मैं तोर बाप बने हूँ। अब बाहर हम बेटा हर खड़े, जब अंदर में जाके बाप हर पी, पी। हाँ, जा लाबे जा। सगा? हाँ, सगा। अउ हे? अउ तो नहीं सगा, खतम होगे। खतम होगे? हाँ। हो। ले, अब 5 मिनट लगही। का हे? चाय हे। 5 मिनट, एक कप पानी ले बना, गरम कर, टाटा ही। चीनी डाले के मौका नहीं पाबे, रहन दे। नी पिए ले नी पीही। कका। का बेटा? हाँ। दे। हाँ, दूसर देथे। हाँ। ए बाबा, एक कप बना रहिसे। दो कप बना रही। तो कैसे? हैं? घर में? मैं पी डारे रहें। तोला तो पी केहे, नी पिए तो मैं का करूँगा? हैं? अब मैं चाय बिना रह नहीं सकूँ। हाँ? ले एक दिन नी पीबे तो नी मर जा। का कहे, का कहे? एक दिन नी पिए ले मर जाबे। नी मरो। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आए हन ते विषय ल बताबो तो जानिहो। गहरा गोठ ला खड़े खड़े नी गोठियावो, बैठ के गोठियाथन, बैठो। बैठो। होली राग राखे हो? तार दाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? बैठ ना बता, हाँ, बैठ। त होली राग ला का करबे? त बैठ ना वो। मार होई रंग मंगा। बैठ, देख, अभी मोर आगू में ते बैठे हस, तोर आगू में मैं बैठे हूँ, तो मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बोलाइस हे का? ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। त इसने बैठे रहे, गोड़ हाथ ला लमाबे। ए दे देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहूँ? त ते नहीं समझे? नहीं समझे। एती आ, देख भी, तोर घर में तोर माँ बाप रहती, तोर घर में बुजुर्ग आदमी रहती, तोर घर में सियान रहती, तेला आके कतेन का कतेन, ए देख सियान, तोर घर में अतकीच बर आए हन, तोर घर में के फूल के सुगंध ला पाएन, वो फूल ला के देखेन त हमन पसंद कर डारे हन, वो फूल ला मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथें? लड़की ला। अउ लड़की के बात करना हे, तोला सियान मन कथें, हाँ वो नोनी ते अइसने बैठे रहिबे धुन, कोनो डहर गोड़ हाथ लमाबे, बर बिहाव के जाबे, ये ते किसे लमाहा कथे। त बने सगा ही ना, त चल दे सगा। हाँ, तो बने सही तो हमन हन। काकर बर सगा? मोर बेटा बर। त बेटा अइसे? हाँ, अइसे। गली में खड़े टूरा अब्बड़ लचकुरहा हे, वो आत नहीं, अंदर आत नहीं। चल घर अंदर बलाबे। नहीं लागे वो मैं, काबर? देखूं सगा। देखबे? हाँ। मोला देखत हस? हाँ। मैं किसे दिखत हूँ? तो बढ़िया दिखत। हाँ, तो मोर बेटा भी बढ़िया दिखे काला। तब बोले एक बार देख लूं सगा तोहर बेटा ला। वो नहीं लागे वो। देखूं सगा। नहीं देख ले, नहीं बने। नहीं बनी। मरन कर दे। वो बेटा डढ़ियारा दुझाए पसंद करही कि नहीं करही। मैं नहीं देखती तो बनतीस का हाथ में। अब बनाना च पड़ही। नहीं देखे ले नहीं देखी। काका। का बेटा? चल। कहाँ रे? अंदर। काबर? अब बात ला फरी करे। हाँ, हाँ। बात ला चाले तो काकर बरे कही। हाँ। काकर बरे कही था, मोर काका बरे कहे। हाँ, हाँ, हाँ। मोर काका बरे कहे था, मोर चेहरा देखिस गा। हाँ, हाँ। एकर उमर तो अतकी दिखत, ओकर काका के उमर कतक होही कहे। सोच में पड़ जाए। हाँ, तो मैं सोचत था, तिसने नो हे कहे, जनम बर मैं बड़े हूँ, नाता बर ओहर बड़े कहे। हाँ। कतका के बड़े हूँ, लेकिन काका कथों कहे। हाँ। तो तुम्हर काका ला बला, मोला देखिए, महूँ देखूँ कहिथे, चल। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जा? मैं नहीं जाऊँ। काबर? नहीं। चल ना जी। नहीं यार। देखे बर बलाथे तो किसे नहीं जाबे? हमर घर जाही नहीं। हाँ? जाही कि नहीं जाही? हाँ। हाँ, तो घर में देख ली। आराम से, फुर्सत देखी। घर में जाही तो देखी। हाँ। यार पागल हे कि बइहा हे गा? देखे बर बलाथे तो घर में जाके देखी कथे, चल। मैं नहीं जाऊँ रे। चल ना जी। एक बात पूछो। हाँ, पूछ। चल। हाँ, चल। हैं? पूछ। लड़की ला तो तैं देख डारे हस। हाँ। अच्छा, ये बता बेटा। हाँ। अब मोला तो तैं जानत हस। हाँ। ये बात बता। हाँ। लड़की मोला पसंद करही कि नहीं? मोला दम नहीं लागत हे। तो काबर जाहूँ मैं? ओकर सामने में जाहूँ, ये लड़का मोला पसंद नहीं करे, मोला भागना मुश्किल हो जाही। हाँ गा, मैं कहत हूँ दम नहीं लागत हे, हो सकत ओकर में दम होही। चल। नहीं जाऊँ। चल ना गा। नहीं जाऊँ रे, मोला शरम लागत हे। मोला शरम लागत हे। ओला देखे बर शरम लागत हे। हाँ। आ इहाँ ले घर ले जाबो तो शरम के मारे घर ले नहीं निकलस न ते। शरम लागत हे, चल। देख, तोला देखे बर बलात हे। हाँ। ई डहार ले जाबे, हाँ। ई डहार ले जाबे, अंगना में खड़े होबे। अंगना में खड़े होबे, तहाँ तो लोटा पानी धर के आही। हाँ, तो आबेच करे। लोटा पानी धर के आही, तहाँ तोर नजर, ओकर नजर मिलत कि खींच कर देबे। हाँ। जानथस? हाँ, खींच करे वो नहीं जान हो रे। जानथस? हाँ। ले तो खींच कर, ले मैं पानी लेके जात हूँ, चल। कैसे खींच करथस? मैं खींच करबे। देखे ने? तो देख रे। हाँ, देखे ने, खींच कर। खींच करो। खींच कर। खींच। हाँ। तोला तो बेंदरा कही रे। ओइसने खींच करथे। चल, ते पानी लेके आ। मैं? ते पानी लेके आ। मैं लड़की बनूं? हाँ, ते लड़की, मैं पानी, ये लड़का हूँ। पानी लेके कैसे खींच करथे? एती आ। देखे ने? देख डारे। देख डारे। हाँ। चुप रह। दिमाग खराब है। खींच का बोला? खींच। मुस्कुराना। ए, खींच। मुस्कुराना रे। बोला, सियान मन कथे हाँसी ते फंसी। ते खींच करे, तहाँ का चेहरा दिख जाही का खड़े। बुलात हूँ। सगा। हाँ, सगा। वो टूरा हर अंगना में खड़े हे, लोटा पानी धर के जा, देखू, हैं? खींच करबे। हाँ, होगा मोर बाप। खींच करबे रा। हाथ खड़े। खींच कर, खींच कर, खींच कर रे, खींच कर न रे। देखो। कहाँ देखो सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? ए, काय? तोला का कहे रहे? खींच करे बा। यार खींच कर ही। हाँ गा, मोर बाप, मैं देख डारे ना। हाँ गा, ते देख डारे ना, तोला देखिस ने। वो बाबा काबर नहीं देखिस? आदमी के काला देखथे? चेहरा ला। ये पीछू ला देखी। जब घर मुहाटी ला, तब मैं देखते छो। अब देखी तो खींच करूँ, तब देखी तो खींच करूँ, अब कतको बेरा नहीं देखिस। ते लोटा ये तो पानी लोटा रखिस हे। तो लोटा पानी धर के नहीं तो जाते। कब खड़े हुए हो? नहीं देखे के। नहीं देखे के? हाँ। वो तो कैसे कहता थे? एकरा खड़े रहा। आऊ। लोटा ले, लोटा ला ले पर ही रे, खींच करबे। एकरा रहे रहा। देखिस नहीं हे। खींच करबे। अभी बला दे, कोनो डहर नहीं जा, जाओ देखो, मस्त देखो। खींच, खींच, दांत ला नहीं देखा रे, खींच। देखो सगा। हाँ, देखो सगा। हाँ, हाँ। लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर रूपत भी मस्त हे। लेकिन एक ठो बात हे सगा। का बात हे? ओकर उम्र कतक हे सगा? ओकर उम्र कतक हे? हाँ। अब उम्र ला पौर देखे रहे वो। एसो कतक नहीं। रा मैं देख के आत हूँ। ए काका। आता तो काका। फिर का होइस? देखा। देखा। ए, वो, हाँ, ठीक हे, ठीक हे। ठीक हे। उम्र ठीक हे रे। सगा, उम्र ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े कहाथों सगा, ए तो जब तोहर बेटा देखियो ना, हाँ? तो कोनो उठा ले शादी करके आने हो, उसने दिखाय सगा। शादी करके लाने का दिखत हे? हाँ। उम्र काबर जादा हे बताओ? काबर? मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूँ कहे, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हूँ, जब तक नौकरी नहीं पाहा तब तक शादी करो नहीं कही। मैं कहे तोर मन हे, एसो नौकरी पाही, पौ नौकरी पाही, परिया नौकरी, कभूच नौकरी नहीं मिली। अब कइसे करबे? अब का करूं, ओकरे बर उम्र जादा होगे। तो गे रही गाड़ी। काका, काय? देखे जान डारी। काले जान डारी? लड़का तो बढ़िया हे के? हाँ, हाँ, हाँ। सुघर ऊपर हे के? हाँ, बढ़िया, बढ़िया। लेकिन ओकर उम्र अच्छा, उम्र ला पूछिन तहान, ए जगह करा आराम से बैठे हूँ मैं। अब मोर जगह जाके, ए जगह बला के, मोर दांत, मुंह ला चबक के, मोर दांत ला लेके, मोर फजित्ता करत हे। तो इज्जत रहत हे। तो उसने पूछा था तो। अरे तोला सोचना। ओकर उम्र कतक हे? अच्छा, तोला सोचना चाहिए। हैं? तोला सोचना चाहिए। सोचना चाहिए। आदमी के उम्र कामे पता चलथे बेटा? चेहरा में। अउ गरवा में लगे। दांत में। तो तोर सामने में खड़े हूँ मैं। तो मैं किसे दिखत हूँ रे? हैं? गरवा के बेला हूँ? पाछू कर। ते तो भैंसिया से। चुप रह। भैंसिया से कहते। गरवा के बेले तोले। उसने कहा, एको बार शादी करे हो का? तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जाए। बता दो। लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना है। बता दो। मोर घर में जाही, मोर आस पड़ोस के मन बताही, हाँ। ए लड़का हर दूजा हे। हाँ, तो ओकर मन दुख पाही। दुख पाही बेटा। बता दो। जा बता, सही बात रहा, सही बात बता। सगा? हाँ सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारा। कैसे? लेकिन एक ठे लबारी मार के भाग गए तो पेट भीतर लबारी कते निकाल दे, निकाल दे, फिर के आ गए। अउ वो का लबारी हे, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारेन ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहे, वो हर नहीं हे। वो ओला तलाक दे, छोड़ दे। खपारी सब हो गए। तलाक देवागे। तलाक देवागे। सगा। हैं? मोरो एक ठा शर्त हे सगा। का शर्त हे? तोहार जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सिर जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ल आथे कि लड़की के दाई बाप मन ठुकरा के चल देथे, बिन दाई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगात हूँ। सगा, हैं? तोहार जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़? तो 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दुनों झन सकबो? साला गांव भर ला बलाबो के ले, एक डिसमिल नी उठे ने। 50 एकड़ चढ़ान सकबे? उसने थोड़े कहाथों सगा, हाँ। इधर तो 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर नाम में लिखा पढ़ी कर दूहू, तब तो हम बहुरिया बन के जहां, नहीं तो नहीं जावां। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो त ते जाबे? हाँ। तोला पढ़ा लिखा हे का, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा, जमीन पूछी त संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे। अब को जने ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा खड़े, मोला का पता, फंस के मर जाबे इसने में। चल, काका। काय रे? आ तो। काय फिर बला देगा? एक बता। हाँ। हमर जमीन कतक हे? अच्छा। हाँ। दो भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। हाँ। एक झन हमर लइका। अउ हमर कतका जमीन जायदाद हे। हाँ। तेला तैं नहीं जानत हस। मैं कमान गे हूँ। जा, गेरी खेल में जा। तेज कमात हस, तेज खात हस। बता ना जी। 50 एकड़ हे। हैं? 50 एकड़। अब 50? नहीं, 350। हाँ, 350 में बन गे, चल। 350 में बन गे, का बच्चे का था रे? 350 में बन गे। जमीन ला पूछत हस अउ 350 में बनी कइसे बोलत हस? हैं? ते तो कहे एक बार शादी करके लाए। हाँ, तो सही बात ला, सही बात बोले बेटा। बता दे। हाँ तो? वो जमीन पूछिस। हाँ। तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे। फिर झूठ बात। जाही के गा। हाँ। तो वो कहाथे, 100 एकड़ जमीन में 50 एकड़ जमीन मोर नाम में करहूँ तो जहाँ कहा। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन एकर नाम में करहूँ तो ना बिहार जाही। मैं नहीं करूँ। कर दे। काबर करहूँ? कुछु नहीं हो, कुछु होने वाला सवाल नहीं है। उठा के थोड़े लानही। वो सवाल नहीं है। का है? अभी मोर माँ जिंदा है, मोर सियान है वहाँ। हाँ। एक शब्द नहीं पूछे वाला, अब 50 एकड़ जमीन एकर नाम में कर दूँ। अभी तोर दई ले पूछन जाबो। चल। ए, तोर दई बर मैं हूँ। तोर दई बर मैं हूँ। कुछु कही तो। हाँ, वैसे का? तोर दई बर मैं हूँ। कुछु कही तो। हाँ, ले, ठीक है। ओकर जवाब दे देबे। हाँ, मैं कुछु कही तो का? तोर दई बर तो मैं हूँ गा। कुछु कही तो। सगा? हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहू। एक ठाव बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। हाँ। सरपंच चाचा हा, हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ, ओमन ला पूछ के नहीं जाहूँ त कैसे बनही सगा? तो बला ना तोर सरपंच ला वो। ओकर ले जा, तुमन हा बुला के ले आए ना। तो मैं देखते हो, थोड़ी देखे हूँ सरपंच घर कौन जगह है। ए गांव के बस्ती में जाबे, हाँ। अउ कोई भी आदमी भेंटबे ना, हाँ। तो सरपंच घर ला पूछ लेबे, तहन बता दी। बता दी। ओतका ना मैं तैयारी के आत हूँ। अउ घर में ना सरपंची चाची होही। होही। हाँ। काका। का बेटा? सरपंच जगह जात हूँ। सरपंच तक बात पहुंच गई नहीं? ए, जमीन के बारे में पढ़ी लिखा। कैसे उल्टा पुल्टा बोलथस रे? पढ़ी लिखा नहीं करे। सीधा कर, सीधा कर। काला? ला। का सीधा? पढ़ी लिखा। लिखा पढ़ी। अब पढ़ी लिखा कहे तो नहीं बनी। जा। एके पर मन डोलता नहीं रे। एके पर मन डोलता नहीं रे। पिंजरा मा बैठे बैठे चिड़ैया बोलता नहीं रे। बैठे बैठे चिड़ैया बोलता नहीं रे।